जोहार, एकासे रअदर? नीम कोड़े रअदर होता। क्लास 12 गही रइन मन्ना बरी जे झारखंड एकेडमिक काउंसिल, झारखंड अधिविद्य परिषद गही क्लास 12 गही जे मन्ना बरी एग्जाम अदिन एरोत कि ई जे एक रइन मनो इया नू मेन्ता एका एका टीप ती बरो। तो क्लास 12 गही पाठ्यक्रम रई अदिन एरदत लोहदत उंगु। पाठ्यक्रम गही संरचना नू एरदत जे टोटल जे मेन्ता बरो आद 80 नंबर गही बरो। इया नू रई एड़े नू हनी कत्थ, डंडी खंधारो, अरा ई जे रई ईद टीप जे रई ईद कत्थ सोर पोथी ती बरो, अरा कत्थ खीरी खंधा जे रई ईद बरो इदिगे पोथी जे रई कत्थ खीरी मनो इया ती बरो, अरा जे कत्थ अइन अरा कत्थ टूड़ जे रई ईद बरा ओंगी कुँड़ुख़ कत्थ अइन अरा कत्थ टूड़ टीप ती पोथी ती बरो। इजगुत नाम एरा ओंगदत। लेकिन ती इदिन इदिन नामन अख़ना चाड़ रई। तो एरदत नाम हुरमी ती मुन्द एरदत कत्थ डंडी खंधा नू एरदत। कत्थ डंडी खंधा नू एका एका टीप रई, इदिन नाम एरदत। टीप अरा पाड़ोस इदिगे नामे हूँ याद इयना चाही। हुरमी ती मुन्द रई नम्है राजिन ता खुर्जी अरा इदिगे पाड़ोस तलदस दुखा भक्तस। एन्नेम कुँड़ुख़त उज्जोत नाम एकासे टीप गही पाड़ोस तलदस प्रोफेसर पी लकड़ा। कुक लेखो मनी ई टीप इदिगे पाड़ोस तलदस प्रोफेसर पी लकड़ा। उज्जना टीप गही पाड़ोस तलदस प्रोफेसर पी लकड़ा। पैरी टीप गही पाड़ोस तलदस मिंज झरिया। ओन बित्ता कूल टीप गही पाड़ोस तलदस मिंज झरिया। चींख़ना टीप गही पाड़ोस तलदस मिंज झरिया। पेटिंग ता पूंप टीप गही पाड़ोस तलदस बिगलाल उराँव ददंग। एन्नेम टुंगरी मइय्याँ टीप गही पाड़ोस तलदस अलेक्सियुस ख़ाख़ा। एन्नेम एरदत ख़ेख़ेल ख़रख़िया टीप गही पाड़ोस तलदस प्रोफेसर कैलाश उराँव। सहड़ा संगराचिया टीप गही पाड़ोस तलदस बिरेंदर उराँव। मेदन टीप गही पाड़ोस, पाड़ो रई सन सुश्री मनोहरी तिर्की। एन्ने लेखा दिम कत्थडंडी टीप संगेम नाम कत्थ खीरी खंधा हूँ एरा ओंगदत। कत्थ खीरी खंधा नू एका टीप गही टूड़ुस ने तलदस इदिन एरना रई। तो हुरमी ती मुन्द रई सस्ती खपो सूको टीप गही टूड़ुस तलदस मनोहरी तिर्की। एन्ने पिस्ता मुक्का कोरंजो खड़खा टीप गही टूड़ुस तलदस बिरेंदर उराँव। लूर गही महबा इदी ई टीप गही टूड़ुस तलदस बिरेंदर उराँव। दूलो टीप गही टूड़ुस तलदस नारायण भगत। जहड़ी आल टीप गही टूड़ुस तलदस नारायण भगतस। डली ढिबा टीप गही टूड़ुस तलदस नारायण भगत। बंडा चिगालो गही टूड़ुस तलदस रे ए ग्रेगनाड। एन्ने सुखे गही रासी इदी गही टूड़ुस तली बसंती कुजूर। बुधु बेलस गही तंगदस ई टीप गही टूड़ुस तलदस अहलाद तिर्किस। एन्ने पैरी ता पूंप ई टीप गही टूड़ुस तलदस नारायण भगतस। ई जे टीप रहचा, ईद कत्थ खीरी खंधा ती रहचा। ते कत्थ खीरी नाम एरकत, एन्ने नाम एरदत, कत्थ अइन खंधा नू एरदत, ई जे व्याकरण रई, इदिन नाम एरदत। इय्यन एरोत होले कत्थअइन ही टीप तली पिंजना, इर्जी पिंजका, नन्ना, बिड़दो बक, संगी बक, एन्ने जे रई अरा भाखा नलख आर तर्जुमा हूँ एरा ओंगदत। तो शब्दावली लेखा नू एरोत होले अइय्या नू रई बुझुर नखरना, बई तुर्रा। अरा तर्जुमा नू जे रई, तर्जुमा नू रई मेन्ता हिन्दी ती कुँड़ुख़ कमना गे, मखले कुँड़ुख़ ती हिन्दी कमआ गे बरओ, एन्ने लेखा नू नाम नना ओंगदत। एन्ने दिम एरदत कत्थटूड़ खंदहा नू अक्कुन एरा लक्कदत, जे नाम एन्देर कत्थटूड़ टूड़ोत, दिने निबंध बादत नाम, निबंध रई, इय्या नू हूँ नाम एरा ओंगदत एन्देर एन्देर रई, तो इय्या नू जे रई पर्व त्योहार गे पत्त नू चिचका मनो, एकासे करम, फग्गु, ख़द्दी, इबड़ा सब करम यानी पर्व त्योहार जे रई अदी गे पत्त नू चिचका मनो। इदी संगे संगे जे रई सामाजिक एवं सांस्कृतिक रीति, जे एकासे जतरा मंजा केरा, करम मंजा केरा, इदी गे पत्त एन्दरा, इदी गे महबा रई, इदी गे पत्त नू हूँ कत्थटूड़ टूड़ा गे हूँ बरआ ओंगी। अरा इदी संगे दिम जे लूरगर आलर रअनर, महबागर आलर रअनर, आर गे जीवनी एकासे नाम टूड़ा ओंगदत नाम जतरा भगत, मखले कार्तिक उराँव, ईर गे पत्त नू हूँ नाम, या बिरसा मुंडा, ईर गे पत्त नू हूँ नाम टूड़ा ओंगदत। ती इदी गे इदी कत्थटूड़ नू, इदी गे ओन्टा एंकी चिचका मनो, अदी गे हनी पत्त नू निमा गे कत्थटूड़ टूड़ना मनो। तो एन्ने एरा ओंगदत नाम, नाम जत्ता जे रई हनी क्लास 12 गे जे रई सिलेबस रई या टीप रई, इदिन नाम नाख खंदहा नू खट्टा ओंगदत। एरका जे नाम एन्देर एन्देर रहचा, मुन्द नू हनी ओन्ता नू कत्थडंडी रहचा, अरा एड़ता नू कत्थखीरी रहचा, अरा मुन्ता नू कत्थअइन, अरा अदी ख़ोख़ा नू कत्थटूड़ रहचा। ती इदी गे नमा गे एरना रई कत्थडंडी, कत्थखीरी, कत्थअइन, अरा कत्थटूड़। ती इबड़ा गुट्ठिन एरा दरा दौ ती बचा अरा दौ ती मेन्ता चिआ। लेकिन ती एन्ने लेखा धैन रई, एंगा लग्गा लगी कि निमा गे आइडिया ख़क्खरा केरा होते कि एकज एकज गूटी ईद टीप, एका एका टीप ती मेन्ता बरओ। ती इबड़ा सब टीप ती दिम मेन्ता बरओ, इदिन दौ कुना बचा और एरा एकाद अम्बरा तो मला। तो लेगेन ती इदी संगे संगे दिम नमन होरमारिन एन शुभकामनाएं रई, इदिन दौ ती नलख ननोर, ई बादरा दिम इदिन एन इंजगु मुंजा लक्कादन। अरा ओन्टा कत्था तेंगोन कि इबड़ा सब जे टीप रई, ई टीप गे जे यानी बचताना जे रई, ई चैनल नू रई, असन काला दरा हूँ नीन एरा ओंगदर। ठीक रई? या डिस्क्रिप्शन नू जे रई, इदी गे पत्त नू लिंक चिचका मनो, अजगो तुहु काला ओंगदर, मखले प्लेलिस्ट जे कमचका रई क्लास 12 गे, अइय्या नू हुरमी टीप गे क्लास, ऑनलाइन क्लास चिचका रई, वीडियो रई, असन हूँ काला दरा एरा ओंगदर। लेगे दव अन्ती मुंजा लक्कादन, होरमारिन धैन बाखदन।